एका दव ले इन्ना मेरले धरती नू बेंजा रहचा, आ उल्ला एंग्है बाबा एंगन बाचस कि कला बेटा, नीन एका लेखा इन्ना मनखा खापा, एन कालदम इन्ना बेंजा पाही के बअर की, एका अन्ने एन थेथा टेम्पा धरचका रहचकन सचमुच नू इन्ना, और लेके आधु कोहा रहचा, और इवंदा बग्गे इन्ना फटरकी रहचा, लेकिन अदिन धरर के एकसन हूँ मल हेपकन, एकसन हूँ एन्दरा हूँ मा पेतकन, अन्नु हूँ काते काते एन भैंसन लौचकन, तो भैंस गा ओत्था जीव नू रई, ख़ने सवाल बरई कि मला बेटा एन आयंग चाला हिके। तो एंगा गे लग्गिया कि भैंस ओत्था जीव नू रई, औंगे ना अदिन लौचकन, तो भैंस दिम एंगा गे सवाल चिआ लक्की रई। बअर के विश्वास मल नंजकन, एकासे रेल पटरी नू अरकम, अन्ने नीन ख़ेक्खा नू एरा बेटा, तो एन डेब्बा ख़ेक्खा एरालदम, का एन्दरा हिके बअर की, मला बेटा, निंगा गे इन्ना तीना ख़ेक्खा नू एरना रई। ख़ने एरा लक्कदम, सचमुच नू एका दव ले इन्ना बांस गही टेम्पा इन्ना पाँच टोना गही मंजा केरा। एंग्है आश्चर्यचकित मंजकन केरकम। धर्म आयो गर मदद ननोर। हेबोन, एन्देर ननोम बअर के एंगा गे इन्ना जिया अकुड़ और बकुड़ मना हेलरा। तो एन अदिन एड़पा होचकन कि लेक इदिन जब तक ले उपास और प्यास मल झोकओन, तब तक ले एन ई टेम्पन घर भितरे कभी मल कोरतओन बअर की एन अदिन पचरी नू उइकन। ख़ने एंगन माखा बीरी एन्देर बई आयंग चाला कि निंगा गे इन्ना इवंदा सुन्दर धरती कमचकन और निंगन देह गत्तर इवंदा दव ले इन्ना सिरजन और बिरजन नंजकम और लेकिन इन्ना इवंदा दव ले शक्ति चिचकन बेटा, इन्ना थेथा टेम्पन, इन्ना बांस गही टेम्पा कमचकन, अत्तुम विश्वास मल ननोय, तो एन्दरा रूपन एदओम बअर की बाचा। अन्नु हूँ विश्वास मल नंजकम, एकासे गोविंदा ददा गर इन्ना बरचका रहचर, आ उल्ला एंग्है एड़पा नू पाँच ठोन जंगम झंडा बरचा, अंत लेकन दूसरा एड़पा नू तीन चार ठो बरचा, तीसरा एड़पा नू मतलब चाइरो कोड़ा एकदम बरआ हेलरकी रहचा। एन एकासे उपास झोकओन आयो, तुरथे तुरथे चिदी, और अन्नुम हूँ बाचा चिचा, मला बेटा, निंगन इन्ना करम डाड़न खंडर की ओन्दरना की एड़पा नू गड़ार के पूजा नन्ना रई। एंगा गा और होस बेड़ा रखे रखी, एकासे अक्कुन ई बेड़ा नू अक्कुन खादी अरसा लक्की रई, आ बेड़ा नू एका लेखा इन्ना करम डाड़न एन एड़पा नू ओन की पूजा नना बअर की, एंगा पदियर एन्देर बओर, ने हूँ साथ मल चिओर बअर की। त आयंग चाला धर्मेस एका दव ले इन्ना परीक्षा एरा लक्की रहचा, का लेके ईद सचमुच नू ईद हरदस का मल्ला बअर की। लेकिन एन बाचन, मला आयो, एन गा करम डाड़न मल ओन्द्रोन। ख़ने और सवाल चिई आयंग चाला, कि नीन अदिन डहुड़न मल ओन्द्रोय, तो खैका डाड़न ओन्द्रआ के पूजा नना, अन्नुम हूँ एंगा गे बड़ी जोर ती एकदम परेशान मना हेलरकम कि लेके एकाने ननोम तो ननोम एकाने। अंत लेकन बाद नू सवाल बरचा, मला बेटा, निंगा गे एन्देर हूँ नन्ना मल्ला, नीन उपास झोंका और करम मूली नुम लेके निंग्है उपास तोड़के अत्तुम हुरमी पूर्ति मनो, एका लेखा एंगा गे तीन ठो चीज गही इन्ना मकई गही, धान गही और मड़ुआ गही, तीनों गही इन्ना जावा जोगाबआ गे इन्ना सचमुच नू आयंग चाला तिंगिया और एकासे अदिन लेके जोगाबाचकन अन्ने तीन रोज ओन्टा हूँ मा उरखिया, एकदम जिया अकुड़ बकुड़ एकासे आयंग चाला गा बाचा और अक्कुन ओन्टा हूँ मा उरखी बअर की सचमुच नू इन्ना परात गने ढापरकम ख़ने भइर माखा नू बग्गे बग्गे मंजा केरा और अदिन अक्कुन पूजा नंजकम। काले खरखा चला। इन्दा दव ले इन्ना सच्चाई नू नमा गे चिन्हना रई, इन्ना आयंग चाला धर्मेस एका दव ले आ उल्ला, इवंदा उल्ला मंजा केरा, और तुम निंगा गे होरमाय गे इन्ना चाला तुरु उपास चिच्चा, अक्कुन एका लेखा इन्ना हर गड़ी पूजा मना लक्की रई, और रोहतास गड्डिन ती आ करम मानन, एका लेखा नम्है पुरखरिन, एका दव ले इन्ना सोखर मुगलर, इन्ना सोसन नना लक्कर रहचर, आ बीरी एका दव ले आ करम मान इन्ना सहेड़ा नंजा, और अदिन इवंदा दव ले एंगा गे और नौ टोना गही टेम्पा बचा, ख़ने आयो, इवंदा बग्गे टेम्पा एन एन्देर ननोन बअर की, एंग्है हेद्दे इन्ना दू ठो टेम्पा मंजा, एन एन्देर ननोन आयो बअर की, ख़ने बई, मला बेटा, आद आयंग चाला धर्मेस गही चिच्चका, ईद करम गही चिच्चका, होरमाय गही इन्ना अलग अलग नलख रई, बअर की बाचा, ख़ने और बाचकन कि एन एंग्है चाली नू और टेम्पा अमके ओन्द्रआ धर्मेस बअर की, नीन ख़ेक्खा नू चिच्चकी, अत्तुम एंगा गे विश्वास रई, बअर के, ख़ने मानहे धरती नू बुदा आयो गही इन्ना चाली नू एका दव ले पाँच टोना गही इन्ना टेम्पा खड़ा मंजा केरा, और अदिन हूँ परेशानी नना हेलरा कि लेकिन ना निंगा गे हूँ टेम्पा चिच्चकदन, एका दव ले इन्ना बुदा बिट्टी, एंग्है हेद्दे चेल बरय नीन हूँ, एका दव ले इन्ना गेच्छा गेच्छा पद्दा, अन्नु हूँ एका दव ले होरमारिन मिल बैठ के ओन संगे ओन्टा करम मन मनिया, एका दव ले नमा गे एमा गे जुटाबाचा, एका दव ले उपास और पियास चिअर की नम विश्वास नना, इन्ना झरा और डर उतरा अम्बा कला, एकदम सच्चाई नू ने हूँ विरोध अमके नना, अगर निंगा गे इन्ना धरम नना मल तुक्की, तो अम्बा नना, लेकिन इन्ना दूसरारिन कभी निंदा शिकायत मल नना। एका लेखा नाम अक्कुन अपन दुख तुरु दुख मल रअदत, दूसरा गही सुख एरर की दुख रअदत, ओहरे नम्है किस्मत एका उल्ला सुधरओर नाम। चाला अयोन बअदय, बिसही पच्चो हिके। ते एकदन मना कालोर, होरमय गा बिसही दिम रई होले। नीन दूसरा भगवानरिन मना, निंग्है ख़द्द ख़र्रारिन पुगरी उरखो, कि निंग्है साइस दिम ना अढ़ैया रहचा, डेढ़ैया रहचा। नीन चालन मना, जनम जुग इकला अगर पुगरी उरखा होले नीन बआ गे बरके, कि पुगरी उरखी, कभी मल पुगरी उरखी। एकासे नना तो कि निंगा गे, एका गुरु हूँ धरर की नीन नना, लेकिन सचमुच नू अपन झंडा नू सरना झंडा जरूर गड़ा और अपन ख़द्द ख़र्रारिन इन्ना सचमुच नू इन्ना पूजा और पहुर नन्तआ एका अड्डा नू लेकिन सिखरआ गे कालोर। इवंदा दव दव एंग्है मनवा ख़द्द ख़र्रय इन्ना एका दव ले इन्ना एंग्है टोला ता इन्ना चार पाँच ठो मनवा ख़द्द ख़र्रय। एन बअदन कि लेकिन इन्ना काना रई दूसरा पद्दा इन्ना प्रोग्राम होरमा मनवा ख़द्द ख़र्रय इन्ना अपन इंग्यो गही इन्ना कत्थन मेन्ना अम्बना चिअना कि एन आजे बाबा गही कत्थन मेनोन। नीन इन्द्रिइम बअय ची, बअर की और इन्द्रिइम निंदा नन्नय, शिकायत नन्नय, लेकिन एन कभी ख़ोख़ा मल तिरदन। निंगा गे बई चिचकी रई, निंगा गे निंदा शिकायत नना गे अगर अयंग चाला जबान चिचकी रई, तो नना। नेखय मइय्याँ एन्द्रे रओ, अदिम चिओर। एमा गे इन्ना धरम नन्ना रई, एन होरमय ख़द्द ख़र्रारिन इन्ना समट बटर के होओन, और लेकिन नेकन शिकायत नन्ना रई, निंदा नन्ना रई, एकदम नन्ना बेफिक्र, एन नेकन हूँ मल रोकओन छकोन, नेकन ती हूँ ईर्षा मल मनोम, कि लेके आर एन्ने बअनय एंगन बअर की। औंगे ना हे अयो बाबा, नीन अपन अयोन अयोन बआ, एका लेखा लंगड़ी रओ, चाहे लुल्ही रओ, अपन अयो अयो मनी, नीम अक्कुन अपन साइसन बुढ़िया बअदर, और दूसरारिन इन्ना अयो बअदर, औंगे ना नम्है ख़द्द ख़र्रय, नम्है दिम पसनय, औंगे ना नीन, एका अन्ने नीन करम ननोय, अन्नेम ख़क्खरो, अगर नीन अक्कुन साइस ससुरिन लेके सेवा मल नंजकय, निंगा गे हूँ निंग्है उगलार का कभी सेवा मल ननोर, निंगन हूँ तुक्कोर, औंगे ना निसा अम्मन ती लेके एकदम दूरी मनय कलय। निसा अम्मन इन्ना इम्मा लेखा निंगा सरीलन बद्दन चरओ की एका दव ले हुरमी मुंजरओ चप्पो। एकदम निंगा गे इन्ना नसा अम्मन ती लेके इन्ना दूरी मन्ना रई। नाम होरमत इन्ना चाला अयोन अम्बकत, नम्है होरमय बेटा ख़द्द ख़र्रारिन एरा, एका दव ले इन्ना बीड़ी और सिगरेट और हड़िया और दारू नू भोंगा लिक्का रअनय। एम्है पद्दा ती हूँ भोंगा लक्का रअनय। लेकिन बड़ी भाग्य धर्म अयंग चाला धर्मेस गही इन्ना शक्ति इवंदा उल्ला मंजा केरा, एन इवंदा उल्ला एन्द्रा हूँ नसा ना बीड़ी एन्द्रा हूँ मा चटका हूँ मा रअदन। इवंदा उल्ला मंजा ख़द्द रहचकम आ बीड़ी एंग्है कुल नुंजा लग्गिया, अने एंग्है अयो एंगा गे तीन टिप्पा फूली दारू चिचकी रहचा। अदिन हूँ ओन घोट ओन्ते ओन्ते कोटे कुल एका दव ले इन्ना उल्टी और पट्टी मनर की इन्ना ख़द्दकम। आ उल्लन ती एन कसम ओक्चकदम का लेके एंग्है एड़पा नू एन्देर हूँ मनो, अगर एंग्है बस चलरा, तो एंग्है एड़पा नू गा निसा अम्म एकदम दूरी, निंगा गे मांस मछली मोखना रई मोना, मोखा ओना, एंगा छूट रई, लेकिन निसा अम्मन।